लॉकडाउन में घर बैठल सब लोग कुछ न कुछ कर रहलन है। हमहू लिख पढ़ रही है। गीत कविता कहानी के माध्यम से लोग के कोरोना के प्रति जागरूक कर रही है। आखिर प्रस्तुत है एगो कोरोना गीत कि लॉकडाउन में कबले रहब बाबू भैया हो, लॉकडाउन में कबले रहब बाबू भैया हो, दूर दूर रहेला सिखला, दूर दूर रहेला सिखला, आयल समैया हो, दूर दूर रहेला सिखला। धक्कम धुक्की भीड़ भाड़ से बच के रहे पड़तो, धक्कम धुक्की भीड़ भाड़ से बच के रहे पड़तो, सोशल डिस्टेंसिंग से नंगोड़ा कोरोना भी डरतो, एकर अबल न निकलल कोई दवैया हो, एकर अबल निकलल है या न कोई दवैया हो, दूर दूर रहेला सिखला, आयल समैया हो, दूर दूर रहेला सिखला। लॉकडाउन में कबले रहब बाबू भैया हो, दूर दूर रहेला सिखला, आयल समैया हो, दूर दूर रहेला सिखला। घर से बहरैला पर अब तो है या मास्क जरूरी, कि घर से बहरैला पर अब तो है या मास्क जरूरी, जहां कहीं भी रहा हरदम रखा बना के दूरी, कि घर से बहरैला पर अब तो है या मास्क जरूरी, जहां कहीं भी रहा हरदम रखा बना के दूरी। जबले नाई भागे कोरोना, जबले नाई भागे कोरोना, सब मिल लड़ा लड़ैया हो, दूर दूर रहेला सिखला, आयल समैया हो, दूर दूर रहेला सिखला। कि लॉकडाउन में कबले रहब बाबू भैया हो, दूर दूर रहेला सिखला, आयल समैया हो, दूर दूर रहेला सिखला। हाँ, दूर दूर रहेला सिखला।